खाना तो एक नंबर बने रहिस, जबरदस्त, मजा आ गया। बहुत टेस्टी बने रहिस। फेंके काबर? फेंके नहीं हंव बाबा, रखे हंव। तो रखे ले काम नहीं चले, धोए ला पड़ी। धोए ला पड़ी? हाँ, पूरा धोए ला पड़ी। अरे बाबा, चार पांच आदमी के बर्तन मैं कइसे धो दूं? अच्छा, त तैं मस्त सूते रहे और हमन खाना बनाए। बेटा, हमन खाना बनाए तो धोए ला तोला पड़ी। बात तो सही है। अरे बाबा, चार पांच आदमी के बर्तन मैं अकेला धोऊं? चूतिया दिखाई देता हूँ का मैं तोला? वो सब तैं जान यार, हमर यहाँ के परंपरा है, खाना खाए तो बर्तन धोए ला पड़ी। अरे बाबा, माँ कसम, तैं काबर मजाक करत हस? मैं तो तोर दोस्त हूँ भाई। ये सब बकचोदी छोड़ और चल बर्तन धो। अरे भाई, मैं पहली बार तोर रूम में आया हूँ भाई, अइसन करबे का तैं मोर संग? त काबर आए हस? डेढ़ आना जरूरी है? क्या बात? खाए हस ना, तो धोए ला पड़ी। चल, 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 अरे चल, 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 धो। एक थाली खाओ, तो एक थाली धोऊं मैं। चुपचाप सब ल धो, नहीं तो बिच्चे में डाल दूं। इसकी माँ को, पूरा जीवन में कभू तोर घर में नहीं आऊं। साले फुटपाथ में सो जाऊं, रोड में सो जाऊं, लेकिन ये नारायण में तो भूल जाऊं। अरे साले, तोला जहां जाना है जा, लेकिन सबो बर्तन ला धो के जा। और बढ़िया धो, पेचकही न तो पेचका दूं तोला। रगड़ के। अबे साले। सरफ डाल। देख, देख, देख। देखा आपने लापरवाही का नतीजा है।